श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ गणानाम् त्वा गणपतिकुम्भवामहे कविम् कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ब्रह्मणस्त्वता न शृण्वन् नोतिभिः सीदसादलम् சமையல் சாதம் காய்கறிகளும் பிரமாதம் ஹாய் ஃப்ரெண்ட்ஸ் வெல்கம் டு அல்லி தர்பார் இந்த நாள் இனிய நாளாக அமைய வாழ்த்துக்கள் எங்களது காலனி குடியிருப்பில் உள்ள எங்களது ராஜகணபதி ஆலயத்தில் மகா சிவராத்திரியை முன்னிட்டு சிவபெருமானுக்கு வந்து முதல் காலம் இரண்டாவது காலம் மூன்றாவது காலம் நாலாவது காலம்னு நான்கு கால பூஜைகளும் வெகு சிறப்பாக நல்லபடியாக நடஞ்சிதுங்க ஒவ்வொரு கால பூஜையப்பையும் ஒவ்வொருத்தராக பேட்ச் பேட்சாக பிரித்து எல்லாரையும் அம்சமாக கோயிலில் அமர்ந்து ருத்ரம் படித்து நாமங்கள்லாம் சொல்லி ரொம்ப அருமையாக நாங்கள் அந்த நாலு கால பூஜையும் ரொம்ப சிறப்பாக பண்ணோங்க நாங்கள் வந்து சென்னையில் இருக்கோம் சென்னையில் கோடம்பாக்கத்தில் பாண்டியன் குடியிருப்புன்னு சொல்லி சூளைமேடு ஹைரோட்டில் இருக்குங்க அங்கே உள்ள எங்களுடைய குடியிருப்பு வளாகத்தில் உள்ள கோயிலில் தாங்க இந்த மகா சிவராத்திரி நடந்தது அதோட அபிஷேகங்கள் ஆராதனைகள் எல்லாத்தையும் தாங்க உங்களுக்கு நான் வந்து காணொலியாக படிவிட்டிருக்கேன் நீங்கள் இருக்கிற இடத்துல இருந்தே எவ்வளோ சிறப்பாக ரொம்ப அருமையாக பக்கத்தில் உட்காந்து பார்க்குற மாதிரி முடிந்த வரைக்கும் என்னால் நான் வந்து வீடியோவாக பதிவிட்டு போட்டிருக்கேன் பாருங்கள் உங்களுக்கும் இது பிடிக்கும்னு நினைக்கிறேன் சிவனோட பரிபூர்ண கடாட்சமும் எங்கள் விநாயகருடைய ஆசிர்வாதமும் உங்கள் எல்லாருக்கும் அளப்பறியாமல் கிடைக்கணும்னு சொல்லி மனப்பூர்வமாக வேண்டிட்டு இந்த காணொலியை உங்களுக்கு படைக்கிறேன் நீங்களும் இதை விரும்புவீங்கன்னு நினைக்கிறேன் உங்களுக்கு பிடிச்சிருந்ததுன்னா என்னுடைய சேனலில் கமெண்டில் போஸ்ட் பண்ணுங்கங்க அது எனக்கு அடுத்தடுத்து இன்னும் போல் ஒரு ஆன்மீக பதிவுகளை நான் பதிவிடுறதுக்கு எனக்கு அது ஒரு ரொம்ப ஊக்கம் அளிக்கக்கூடியதாக இருக்குங்க வாழ்த்துக்களுங்க தொடர்ந்து பாருங்க ஓம் நம சிவாய சிவாய நம ஓம் ஓ हरिः ओ गणानाम् त्वा गणपतिगुम्भवामहे कविम् कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ब्रह्मणस्त्वतालशृण्वन्ोतिभिः सीदशादलम् श्रीमहागणाधिपतये नमः अस्य श्रीरुद्रस्य प्रस्नस्य अघोरऋषिः अरुष्टुप्ः सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषस्वेषरुद्रो देवता अग्निक्रतचरमायामिष्टकायापुंसदरुद्रीये जपाभिषेके विनियोगः नमः सम्भवे अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्याम् नमः मयो मयोहरेण दर्शपूर्णमासात्मने दर्जनेभ्याम् नमः नमः शङ्कराय चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यान्नमः मयश्वराय न निरूढपशुबन्धात्मने नमः नमः शिवाय च ज्योतिष्ठोमात्मनेकनिष्ठिकाभ्यान्नमः शिवदराय न दा। सर्वगृत्वात्मनेकरतलकरपृष्ठाभ्यान्नमः नमः शम्भवे च अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः मयोभवे च दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा नमः शङ्कराय न चातुर्माश्रात्मने शिखायै वषट् वयस्कराय न निरूढमसुबन्धात्मने कमजायहम् नमः शिवाय न ज्योतिष्टोमात्मने नेत्रयाय वौषट् शिवतराय च सर्वक्रत्वात्मने हस्ताय फट् भूर्भोरस्वरोमिति दिग्बन्धः ध्यानम् आपातालनभस्तान्तभुवनब्रह्माण्डमाविस्फुरत् जोलिष्पाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्दामृतैः वस्तोराप्लुतमेकमीशमनिशम् रुद्रानुवाकान् जलपन् धाये दीप्तसिद्धये ध्रुवपदम् विप्रोभिषिम् च शिवम् ब्रह्माण्डम् व्याप्तदेहाभसित भुजङ्गैः कण्ठे कालाः कपर्दाः कलितशिकलाश्चण्डकोदन्नहर्षाः त्र्यक्षारुद्राक्षमाला सुलितबोडशाम्भवा मूर्तिभेदाः रुद्राश्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवाः प्रयच्छन्तु सौख्यम् ओम् नमो भगवते रुद्राय ॐ नम् नमस्ते रुद्रमन्यव हुतोदैषवे नमः नमस्ते अस्तु धम्बरे बाहुभ्या मतदे नमः यातैषः शिवतमा शिवम् बभोवदे धनुः शिवाशरव्या यातभदया न रुद्रमृडया यादे पापकाशिनी त्वया नस्तनुभाशन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः हस्ते गिरिशम् दहस्तेऽिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्वदाङ्गुरुमाहिगुंसी पुरुषम् जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छापदामसि यथा नः सर्वमिज्जगदक्ष्मकुम् सुमना असत् अध्यवोचदधिभक्ता प्रथमो देव्याभिषत् अभीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असंयस्ताम्र अरुण उत बभ्रः सुमङ्गलः ये चेमाकुम् रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रजो वैशाकुम्भेणीमहे असंयोभसर्वदिलीलग्रीभो विलोहितः उदैनम् गोपा अदृशन्नदृशन्वदहार्यः उदैनम् विश्वाभूतानि स दृष्टो मृदयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अधो ये अस्य सत्त्वानोऽहन्तेभ्यो करम् नमः प्रमञ्जहन्वनस्त्वमुभयो रायोर्जाम् याश्च देहस्तैलवः पराता भगवो बबा पदत्यस्वम् सहस्राक्षसरे सुधे निशील्यश्यानाम् मुखा शिवो नः सुमना भव विद्यन्धनः कपद्दिना विशल्या बाणवाकुम्भुता अने सन्हस्येषव आभुरस्य निषङ्गतिः यादे हे धर्मेढुष्कमाहस्ते बभूवते धनुः यास्मानुषतस्तमयक्षया परिभुज नमस्ते अस्त्वायुधायानातताय धृष्टवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्याम् दवधम् वने परितेधन्वनो हेतिरस्मान्वृणक्तुभिश्वतः अथोयुधिस्व भारे अस्मन्विधेहितम् नमस्ते अस्तु भगवन्निश्वेश्वराय महादेवाय त्रियम्भकाय त्रिपुरान्धकाय प्रियाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय धर्मेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवेशेनान्ये च पदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः सस्मिञ्जराय श्रीमते पथीनां पदये नमो नमो बभ्रुजाय विव्याधिनेन्नाम् पदये नमो नमो हरिकेशाय पवीतिने पुष्टानां पदये नमो नमो जगतां पदये नमो नमो रुद्राय दाविने क्षेत्राणां पदये नमो नमः सूताया पदये नो नमो रोहिताय सपदये वृक्षाणां पदये नो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नो नमो भवन्तये वार्यवस्तुराय पदये नो नम उच्चैर्घ्वाय कन्दयते पत्तीनां पदये नो नमः कृत्सभीताय धावे समनाम् पतये नमः नमः स्वहमानाय निम् याथिन आम् याथिनीनाम् पदये नमो नमः निशङ्गिणे सेनानाम् पतये नमो नमो निषङ्गिणयुशिवदेतस्कराणां पतये नमो नमो वञ्च देव श्रिवञ्चदेतायूनाम् पदये नमो नमो निजेदवे परिचरायारण्यानाम् नमो नो नम नमो नमो पदये नो नमाशिध्याबंदाना पतये नमो नम उमीषिणे गिरीजराय कुंजा पद मोनम्वाभ्यौन नमो नम आदम बाने प्रतिदाने वो नमो मो नम आयछ्याभ्य वो नो नमस्या विद्यमो नम, नम यानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः स्वभाभ्यः स्वभावरिभ्यश्च वो नमो नमो नमोऽश्वेभ्योऽस्वपदिभ्यश्च वो नमः व्याधिने नमो भ्य विविध्यन्तेभ्यश्च वानमानवगणाभ्यस्तृकुम्भकेभ्यश्च वानमानवा वृक्षेभ्य वृत्सपदिभ्यश्च वानमानवा व्रातपदिभ्यश्च नमो मानवा गणेभ्य गणपतिभ्यश्च नमो मानवा विरूपेभ्य विश्वरूपेभ्यश्च नमो मानवा महद्भ्यः खुल्लकेभ्यश्च वानमानवारथिभ्य रथेभ्यश्च वानमानमारथेभ्य धपदिभ्यश्च वो नमो नमस्येनाभ्यश्चेनानिभ्यश्च वो न मो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहेतुभ्यश्च वो नमो मो वो नमो मो नमः कुलारेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्ठेभ्यो निचारेभ्यश्च वो नमो मो नम इषुभ्यो धृभ्यश्च वो नमो मो नमा मृगयोभ्यश्चिभ्यश्च वो नमो मो नवश्च पलेभ्यश्च वो नमः ah uh -huh. नमो भवाय च रुद्राय जनमः शर्वाय जशुपदये जनमो नीलग्रीवाय जशि विकण्ठाय जनमः प्रवर्तिने यं युक्तवेशाय जनमः सहस्राक्षाय ज शतधन्वने जनमोऽशाय जशिभिष्टाय जनमोऽधुष्टमाय च शमने जनमो ह्रस्वाय जनाय जनमो बृहदे च वर्षीयदे शनमो वृक्षाय च संवर्धने जनमोऽग्र्याय च प्रथमाय जनम आशवे जा जगाय जनमशीभ्रियाय दशीभ्याय जनम ओन्याय च वस्वन्याय जनमस्रोदस्याय दीव्याय च नमो ज्येष्ठाय जगनिष्ठाय जनमः पूर्वजाय जापवजाय जनमो मध्यमाय जापगल्भाय जनमो जघन्याय च बुद्ध्ययाय जनमस्वोऽभ्याय जप्रतिसल्याय जनमो याम्याय जक्षेण्याय जनमवर्भर्याय जघल्याय जनमस्व्याय जावधान्याय जनमोऽवन्याय जगक्ष्याय जनमश्रवाय जप्रश्रवाय जनम आशुषेणाय चासुरथाय जनम जनमः चामभिन्नते जनमो धर्मे जगव रोधिमे जनमो बिल्मिमे जगवचिमे जनमश्रुताय जुतसेनाय च नमो दुम् जा, जा, दुभ्याय जाहनन्याय जनमो धृष्णवे ज प्रमृदाय जनमो धूताय जप्रहिताय जनमो निषङ्गिने जे शुधिमते जनमस्तीक्ष्णे सेनायुधे जनमस्वायुधाय च सुधन्वने जनमश्रुत्याय जपत्साय जनमः काट्याय जनीत्याय जनमस्तूद्याय जशरस्याय जनमो धाद्याय ज वैशन्ताय जनमस्फूप्याय जाभट्याय जा, जनमो वर्ष्याय च महर्ष्याय जनमोमेध्याय ज्युत्याय जनमयेधुराय च तप्याय जनमो वात्याय जवेश्मियाय जनमो वास्तव्याय न वा स्तुराय नमः सोमाय जृद्राय जनमस्ताम्राय चार्ृणाय जनमशृङ्ग्राय जपजपतये जनम हुग्राय न भीमाय जनमो अग्रे वधाय चदूरे वधाय जनमो अन्द्रे जहनीयसे जनमो वृक्षेभ्य हरिवे येभ्यो नमस्ताराय जनमशंभवे जमय भवे जनमशङ्कराय जमयस्कराय जनमशिवाय जिवतराय जनमस्तीर्थ्याय जगुर्याय जनमस्तार्य य चाभार्याय जनवप्रवराय जनोत्तरणाय जनम आधाद्याय चालाद्याय जनमस्य्याय जघेण्याय जनमस्य गत्याय च प्रवाह्याय च नभयेण्याय च प्रबध्याय जनमपिकंशिलाय दक्षेणाय जनमः कर्ध्ये च पुलस्तय जनमो गोष्ठ्याय जगुख्याय जनमस्तल्प्याय जगेत्याय जनमकात्याय च

ஓம் கைலாச வாசினே நம ஓம் கவசினே நம ஓம் கடோராய நம ஓம் திருப்பாயை நம என்னங்க எங்கள் கோயில் விழாக மகா சிவராத்திரி அபிஷேக ஆராதனைகள் சிறப்பு வழிபாடுகள் பூஜைகள் எல்லாத்தையும் நீங்கள் கண் குளிர மனம் குளிர எண்ணம் குளிர சிந்தை குளிர சிவனை பரிபூர்ணமாக மனசில் நினச்சிக்கிட்டு இந்த பூஜை வழிபாடுகளை எல்லாம் நீங்கள் பார்த்துருப்பீங்கன்னு நான் நம்புகிறேன் நீங்கள் இருந்த இடத்துலேருந்தே உங்களுக்கு சிவபெருமான் மிகப்பெரிய கடாட்சத்தையும் ஆசிர்வாதத்தையும் அள்ளி கொடுத்துருக்குறாருன்றதில் எந்தவித மாற்று கருத்தும் இல்லைங்க நேத்திக்கு ரொம்ப விசேஷமான ஒரு மகா சிவராத்திரின்னு எல்லாரும் சொல்கிறாங்க பிரதோஷமும் நேற்றிக்கு தான் மகா சிவராத்திரியும் நேற்றிக்கு தான் ரொம்ப வருஷத்துக்கு அப்புறம் இந்த மாதிரி ரெண்டும் ஒன்றா சேர்ந்து வந்தது மிகப்பெரிய ஒரு காண கிடைக்காத ஒரு அபிஷேகங்கள் சிவராத்திரின்னு சொல்லி எல்லோரும் சொல்கிறாங்க எத்தனை பேர் நேராக ஆலயங்களில் போய் தரிசிச்சிங்களோ தெரியாது ஆனால் என்னுடைய மூலியமாக இந்த மாதிரி நீங்கள் பார்த்ததில் எனக்கு மிகப்பெரிய சந்தோஷங்க சிவன் உங்களுக்கு என் மூலியமாக உங்களுக்கு மிகப்பெரிய ஒரு ஆசிர்வாதத்தை கொடுத்துருக்குறாரு வாழ்க வளமுடன் அடுத்த ஒரு ஆன்மீக பதிவில் நான் உங்களை நான் சந்திக்கிறேன் வணக்கம் நன்றி